मनेंद्रगढ़ वन मंडल के बहरासी वन परिक्षेत्र के रमदहा जलप्रपात म करोड़ों के विकास कार्य कराए जावत हे, लेकिन ये विकास कार्य भी अब भ्रष्टाचार के भेंट चढ़त दिखाई देवत हे। विकासखंड भरतपुर बनास नदी म स्थित रमदहा जलप्रपात म पर्यटक स्थल के विस्तार बर कई करोड़ के लागत ले सौंदर्यीकरण के कार्य जोरों ले चलत हे, जेमा कई भवन, शेड, सीसी सड़क निर्माण आदि कराए जावत हे। कार्य के एजेंसी वन मंडल मनेंद्रगढ़ के वन परिक्षेत्र बहरासी ल मिले हे, लेकिन ये कार्य ल वन विभाग अब पेटी कॉन्ट्रैक्टर के द्वारा करावत हे। पेटी कॉन्ट्रैक्टर के द्वारा मापदंड के आधार म एक भी निर्माण कार्य सही तरीका ले नइ कराए जावत हे। कार्य गुणवत्ता विहीन होवत हे। कोनो भी जिम्मेदार अधिकारी, कर्मचारी कार्यस्थल म मौजूद नइ रहय। मजदूर मन ले मनमाना ढंग ले कार्य कराए जावत हे। इहां तक कि नाबालिग मन भी काम करत दिखिन। कार्य के गुणवत्ता देखत ही पता चल जाथे के पर्यटक स्थल के विकास कार्य के नांव म जम के खानापूर्ति करे जावत हे। कार्य एजेंसी के निर्माण कार्य म घोर अनियमितता कार्यस्थल म जाके देख के ही अंदाजा लगाए जा सकत हे। ग्रामीण मन के कहना हे के पर्यटक स्थल के विकास कार्य मानक आधार म नइ कराए जावत हे। तो कहना है कि नियम से बनना चाहिए, क्योंकि ये हमारे यहाँ का विकास है, ताकि मजबूती कारोबार हो चाहिए। सब दिन थोड़ी बनेगा, ये अभी एक दार न बनेगा। जी। तो हमारा कहना है नियम से बनना चाहिए और नियम से तराई होना चाहिए, ताकि मजबूती रहे और नियम से सिरमिट, हर चीज़ मटेरियल डलना चाहिए। और रमदहा स्थल ये देवी देवता के है, ऊपर शंकर जी हैं, बजरंग बली हैं और सारे यहाँ देवी देवता हैं, सुरक्षित यहाँ रहना चाहिए। और हमारा यही कहना है। बनवा रहा है जंगल विभाग, अच्छा। ठेकेदार लिया है। अच्छा, फॉरेस्ट विभाग से है, मतलब ठेकेदार इसको, हाँ, ठेकेदारी से काम करवा रहे हैं। चला रहा है, फॉरेस्ट विभाग के काम चलता है। अच्छा, आपको लागत वगैरह कुछ पता है इसके बारे में, कितनी की लागत? को यार अब 2 करोड़ बताते हैं, फिर अब उतना के अब वो जानेंगे जो ले वाला है ठेका। और तो आपको लगता है कि ये 2 करोड़ का रोड बन रहा है? हाँ, बन रहा है, लेकिन 2 करोड़ का अभी खर्च थोड़ी दिख रहा है। नहीं दिख रहा है। नहीं दिख रहा है। 2 करोड़ जैसे, मतलब, आप कहना है कि 2 करोड़ सही नहीं है। काम भी सही नहीं है। अच्छा, अच्छा, चलिए ठीक। काम थोड़ा डिफरेंट चल रहा है।